ओ तवारी बो का हाल है? काजी बाबूजी हां खुश रहा के हाथ से आइलु के हर लहर लेबे आइलु बोला। अरे खाना बना लेना खा ली पी लेना तो मन ना लगेला। ये तो कह कि हमारा ससुरों में जान पहचान के गोतिनिए बानी जाता का सखी जन हो गइल बानी जा। वो अपना मन दिल के बात कहली या हम अपना मन दिल के बात कहिला। और जब तक ले उनका कहाँ जाइला ना चाहे वो हमारा कहाँ आवेली ना तो लागेला कि खाइल ना पचेला। अब ये मन करते लगे सूती लेकिन ना सूतम ना जाए तो कुछ बोला बतियाई समय बिताई आ सूत जिला पर ना आलसी लेखा दे हो जाला। तो चल के देखी तो का करत तड़ी। गायब हो जाले जो रहेले जो गायब हो जाले पूछिए तक ना बुझाला जानाला केन केहर गले कुदारी उदारी सब हरे के कल बाटे। हम कहीं एकरा से तो हम परेशान हो गइल बानी। नहीं उन्ने के कइले बिया ना हमारा के उन्ने के कइले बिया। क्या करी हम अकेला घर में ए दीदी एकदम बोर हो जाता नहीं। दीदी ये कर कहाँ बानी जी? दीदी बनी हो ना हो भौजी का हो का ए मोहन मार के चूचा बोतल बड़ा कहाँ अरे गइल का हनी? करी मार्केट न गइल बिया हो। मारे केटा वो पीला हमारा से बतावले बाहरे सखिया बाहर सहेली ए इधर बबुआ का हो का करे मार्केट गोल हड़ी? अरे ओकरे न सबक सिंगार के कुल सामान घट रहत ह। ओ एकर मतलब हमारा पीठ पीछे वार करत तड़ू हर एक चीज हमसे बतियावत रहू बतावत रहू बोलत रहू हमारा अरे अनकी पारी हमारा से बिना बताइले ही गोल हड़ू। सुना का तू बोलो काहे कपार पर हाथ धइले बड़ा? का करी खाना खाए के जा अपने से कार के मरद खालो सन को देखले बाड़ू कार के खात परसो दिन देखनी अपन रहल तबे ना खाना मिली। भौजी वो न दूरे चल जाता या को मार्केट चल जाता को केहर चल जाता घूमे। तो तू मेहरारू कइले बड़ा भौजाइयो के का तू सेटलमेंट कर लेल बड़ा हो? मेहरारू मतलब घर में मेहरारू रहली सन तबे तो खाना आदमी कार के दियो। अच्छा ई बात कर ले हैं। लेकिन का कहो 3 दिन पर जात रहली बाजारे 3 दिन पर ना तारे के बताए तो डेली के डेली निकल जाता घर लेके जन कहाँ बिना बताओले रोज ही ना। हमारे पढ़ाई छोड़ कवा के 8 तक हम पढ़ने हमारे का सपना रहे कि हम डॉक्टर पढ़ के बनी। हमारे 8 तक पढ़ाई छोड़वा के हमके आज हमके काम करवाओ तो बाबू के डेली हम का बड़ा खींचना अपन खींचना बताओ तो ठीक काम बा ना होई तो गलत बात बाटे। ऐसन बात बा ना तू अपन बियाह कर ल तारो कपड़ा लता फिचल कचारल खाना पानी कुल तार में हैरान करे आ तारा बाबूओ जी के ना रे हम बियाह हुआ ना करो पागल भेल बड़ो ताहरा के नौकर के तरह खटावत तक जाम तरह काहे खातिर जो कि जितना धन संपत्ति रही एकर बियाह कर देही तो मेहरारू आई बाल बच्चा होई तो आधा के हिस्सेदार हो जाई। आ ये तरी इहे रही अगर बियाह शादी ना होई तो सब धन के प्रॉपर्टी मतलब जितना वो हमारे नामे ना रही। और से कोई तरीके का हमारे पढ़ाई छोड़ के होनी सर बियाह नहीं किया तो बाबू गलत बियाह करवाएंगे लेकिन वो नहीं है मैंने मुझे हम कर गए। नतरो सुना ना ऐसे रोई बना तो हमारा के तारा दे आदा में कहे से न किया या कुछ सिखावत या कुछ बोलत या ना हो बोली हम ना रो ना रो। अच्छा लेकिन बताओ हमार देवर रहता ना तारा का 3 टाइम खाना आ दूध देती 1 गिलास वो हाथ का गिलास चलता आधा किलो ला ना तावना से हो जितना तू खटेला होता ना। हमार माई रहे ना बाबूजी हाँ तो हमके डेली के डेली दूध 1 गिलास पियावे बढ़िया से खाना खियावे कि हमार लड़का वाला पढ़े खातिर तैयारियों करे खातिर भेजे। लेकिन जइया से माई गइल ना बाबू यारे और काम में फंस रहा तो बाबूजी तो कहाँ लेके उ करे वाला बा। ठीक कहता हो
जाए दो सुनो तू बियाह कर लो। बियाह हो जाए भौजी? हाँ हो हमर भौजैया ना करे दियो भौजी। बे तू कहियो कि बियाह करब आ चाहे बिना कहले बियाह कर लो हो। कह तड़ू एकरा से बढ़िया न बिना बतौले न कोनो से सेटिंग करके हम भर बियाह करके सीधे घरे में लिया देते हैं। हाँ ये तो कोई ना कोई बढ़िया रही केहू कहबो ना करी कुछ ना हो सेवा टहल करे खातिर कोई के चाहिए ना। हाँ बाबू देखो तनी आवेलन थाकल सुत जाला ना उ गोड़ दबावेले ना चौरा तो हम जाके गोड़ दबाई ना भौजी। ये तना हम आई ना तो कोहे लिजा तो का कि ये सखी हो सखी ना लिया। हां जान तड़ू दिन भर ना बुढ़ऊ के रोटी बनावा खाना दो चले का चारों दिन बस अटल में लाग रही ना आ देवर एगो बानो वो करो कि कोई ना ये दरबो खा पी के टोन च रहन। चुप रहो भौजी उ डाइन हियो डाइन घर में डाइन हियो कोनो काम ना करले टोटल काम हमरे ले करवावेले चूल्हा में आगी फुकवावेले हमरे ले बात बतियाओ ना तो करिया कया कि सुना ओतना माना तू आधा ले ला आधा हमर दे दो। अरे तू रख दबा हमारा के तोरा मजा ला तारे जीगा हमें जा कोड़ वड़ के जीगा हम बम लगा दे बम उड़ जाए भैया क्या सिकन में जाता रही खा। अरे का हो फिरेंगे बाबा? हाँ ताड़ा बोरा बोरा करत ला का कोनो बात बका हो? ना ना हम आवत नहीं ना तो कर डहरिया में ना घास रखला छिटा गेल तो वे बोलत ला करी तो डहरी में आबे आग लगा के जीगा बम लगा दे उड़ जाए साला कहीं का। अच्छा उतरा बात ना लह जला अपन समाचार को का हाल चाल बा? सब ठीक है बा और कुछ ठीक बा ना? ठीक है बा बुढ़िया ठीक बिया ना? अरे बुढ़िया का ठीक रही हो। अरे मंगर चाहे सोमानी रहुआ सटल रहे मेहरी रहे बीमार किस गाना ना हो। अरे तो तू तो बड़ा बुढ़ऊ बहू गाना गावत लो लहदार होला। कोनी गांव में भोज बा। हां के करा और जन झगड़ुआ बतल न कह रहलो रला ओ तो चला तन्ना त कब साला कहीं के तू हमके ना न त कल गांव घर में देखबे कल जे करा के भोज रे ओकरा घर जरूर जाई ना। नहीं ये तो पुराना आदत है। आई साला ना बोलो से बहुत खतरनाक आदमी ना बा बदमाश न बा। हां अब फिरेंगे बाबा क्या नहीं खा के नहीं के जान आ दुगो रोटियां खाई तो का जियान केतना हो गेलो ना ओका जियान ना हो गेलो या दू रोटी खियाई त आशीर्वाद देबो करा के मोल कुकुर की गिलार को खा लियो सुनो कर उसन आ तर क्यों समझ में नहीं लो अंगिया ना दिला लखे तो लगाओ हां सानी का हम आइब। हां ठीक है तो ठीक बा जा। हां ठीक है जा ओतना का बतिया के बा कहे सुना बाबूजी आधा ले लो आधा दे दो हमार बंटवारा कर दो हमार मर्जी हम जब तक ले जियब आ बाबू जियन त हमारा में रहियन हम बियाह करब ना। हां ठीक कह तरू भौजी हम बंटवारा कहिए अगर हम शादी तो के लियाई अब बंटवारा तुरंत करवाई हम अपन अलग रहम लेके मेहरारू आ बाबूजी के। हां ठीक कर ले ये काम करम हम एक नंबर के बात तू कले ना बाजी बाज ना बाजी बसुड़ी हमारा तना करे धरे के तना ना पड़ी लिया के मेहरारू भगा के लेके आ जाई तो ना रे ना ऐसे ना बिना भगवले बिना भगवले कामे ना चली भगाई के पड़ी अब के भगाओ तमरे गाओ तवारी बो का हाल है जी बाबूजी खुश रहा के हर दस आइलू के हर लहर लेबे आइलू बोला 10 से हां का कहत लीजिए ते का करत लू अपन लइका संग बतियावत रही जी आ कहां तक भाग कैसे भागे के का तक कुछ से बात करतला बाहर हमार लोर गिरावत हवा सारे लगा था कि तार माई के आगे लेका नहीं थे अरे कुछ पता बाटे घर में मल काम हम ही करी खाना बनाई बर्तन धोई मल चीज हम ही करी हमारा के बोला तड़ा का करी तो का भइला के इतना लोर गिरावत है का बात ये पहले बताओ। हां हमार मन ना हमार पढ़ाई छोड़ के बात आला जी बाबूजी हर चीज हमारे से करवावत है ओकर कुछ ना करी दिन भर मार्केट में करत रहले और ये बात सही कर हमरा दिमाग में न चढ़ता एकरा मतलब तो ही ज्ञान देलू ना हो चला जाए तो ज्ञान तो देबे कैलू कितना घर में तैयार लगा देलू जाए तो हमरा घर में तू ज्ञान दे देले बाली सही कहत हवे रे अब भगा के हमू ना बियाह कर भगा के बियाह करब ओ तू ही कर का ना चूल्हा पर ना दाल बैठा के आइल बन जड़ जाई ना नहीं लावा अरे हमरा के करा में फूक दे का दूगो इंडो मिंडो हम हो जाके 2-3 गो लिया है ओ जैसे कहत लिया कि भागे वाला हम सारे काम ना केले से भागे वाला सर भाग गेला तो खा कर
मुआ में थूक देले रे। तोर नाक सुगर सागर को लड़की आ गेले बारी। हमरो शादी हां कर दो। तोरे बियाह कर कहला ना नहीं जनतल ए नागपुर देखतल ना। नागपुर का हां वो जी के को लड़की सेट के ले बच्चा। तो और से काले रही काना क्या के देख ले जा। हमरो शादी हो जाए ना। हां तोर शादी हो। हमरो शादी करवा। चला जाए तो बात तो सही है। बात दिन भर वो बाजारे सिलाई मशीन सीखे जाता है कि क्या करते जा रहे। अब तरी जाके बाकी जवन हतर पूरा मुंह करे तरी की नहीं जब तक कि हमरा के